जय सतनाम संगवारी हो, आप मन के हमर चैनल मा बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला हमन रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक और प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो। त आज आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेके आए हन संगवारी हो, जो कि हे कुतुब मीनार से ऊंचा हमर छत्तीसगढ़ के जैतखाम। हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में एक जैतखाम हे, जो ह कुतुब मीनार से भी ऊंचा हे। संगवारी हो, वो हे गिरौदपुरी में। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में आप मन जानथव कि हमर सतनामी भाई बहिनी मन के धर्म नगरी गिरौदपुरी हे संगवारी हो, ओकर बहुत मान्यता हे संगवारी हो। वहाँ हमर परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के जन्म होय रिहिस संगवारी हो। संगवारी हो, हाँ, त ओकर ऊंचाई के बात करन त कुतुब मीनार के ऊंचाई हे संगवारी हो 72.5 मीटर, अउ हमर जैतखाम के ऊंचाई हे संगवारी हो 77 मीटर। सोच सकथव संगवारी हो, हमन ला दूरिया से ही चमचमाता हमर सफेद रंग के जैतखाम दिखथे। संगवारी हो, आप मन ला ये जानकारी कैसे लगिस, हमन ला कमेंट बॉक्स में बताओ। अगर आप मन हमर चैनल में नवा हो त लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय सतनाम।